मोर मितान चैनल से मैं बहुत खुश हूँ। मोर ख्याल से हमारे टीम के हर कलाकार बहुत खुश है, काबर कि आप मन जो कवरेज करथो, छत्तीसगढ़ी में जो कवरेज करथो, जो पब्लिक तक के जो ये गोठ बात पहुँचाथो, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। और वाकई में मोर फेवरेट चैनल मोर मितान, काबर कि मैं जहाँ भी जाथों, मोर जाए से पहले आप मन पहुँच जाथो, तो बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद सर। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप देखत हो आपके अपन यूट्यूब चैनल मोर मितान। संगवारी हो, जैसे कि आप मन जानते हो, हंस झन पगली फंस जबे 14 जून 2019 से जो है छत्तीसगढ़ के सिनेमा घर मन में रिलीज हो चुके हैं और वही सिलसिला में ये फिल्म रिलीज होए एक हफ्ता हो चुके हैं। और एक हफ्ता होए के बाद भी आज देख सकत हो आप मन ह, जो पब्लिक के एक उत्साह जो है अभी भी काफ़ी नजर आवत है। दर्शक मन के जो काफ़ी संख्या आप मन देख सकत हो, यहाँ खचाखच संख्या में जो है लोग मन आए हैं हंस झन पगली फंस जबे फिल्म ला देखे बर। और यही बीच में हम जो है बहुत सारे जो लोगन मन से सवाल पूछे के कोशिश करबो कि ये फिल्म के बारे में। तो आप मन हा ये, आपके का नाम है मैम? विनीता। ये फिल्म ला देख रहे हो? हाँ। कैसे लगिस फिल्म? बहुत अच्छा, बहुत ही अच्छा है। अच्छा, ये फिल्म के जो है एक आध कौन से गाना आपके फेवरेट है? हाँ, दुल्हिन बनहूँ मैं तोरे राजा, वो वाले गाना मोर बहुत ही ज़्यादा पसंद है और मैं रोज सुनता हूँ गाना ला। का लगथे ये फिल्म ह छत्तीसगढ़ के, मतलब जितना भी फिल्म है सबके रिकॉर्ड तोड़ दिही? हाँ हाँ, तोड़ दिही। अभी तो पहला दिन से ही रायपुर में इतना अच्छा होए है और अभी भी बहुत अच्छा चलत है, तब रिकॉर्ड तोड़ दिही, वो हमारे बॉलीवुड के हीरो मन ला भी पीछे छोड़ दिही। जी जी, बहुत बहुत धन्यवाद है। हमारे बीच में वो भाई है, ओकर मन से भी सवाल पूछबो कि फिल्म के बारे में का कहना है। का नाम है भाई? इंद्रेश भाई। हाँ? इंद्रेश धीवर। कहाँ से आप फिल्म देखे बर? ढौर से आहा भाई। फिल्म देख रहे? हाँ। कैसे लगिस फिल्म? बहुत अच्छा है भाई। आप मन देख सकत हो, ये जो लोगन मन है हंस झन पगली फंस जबे फिल्म देखे बर आए है, काफी एकदम वो एक उत्साह नजर आवत है फिल्म में। जैसे कि हमन बात करथन संगवारी मन से, तो अउ जाने कोशिश करबो। हमारे बीच में अउ कई झन भाई मन है। का नाम है भाई तोर? लोकेश। लोकेश, फिल्म देख रहे? हाँ। कैसे लगा फिल्म? बढ़िया। बोला मत, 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 हटा दे, हटा दे। संगवारी हो, जैसे कि आप मन जानते हो, हंस झन पगली फंस जबे जो है 14 जून से जो है छत्तीसगढ़ के सिनेमा घर मन में रिलीज हो चुके हैं। ये दूसरा सप्ताह चलत है। भिलाई चंद्रा मौर्य टाकीज के नज़ारा है, देख सकत हो आप मन ह। पब्लिक जो है काफ़ी एकदम एक्साइटेड है फिल्म ला लेके, बहुत पसंद करत है। लगातार जो है हर जगह हाउसफुल चलत है फिल्म ह। यही बीच में जो है हमारे हंस झन पगली फंस जबे फिल्म के जो है सुपरस्टार मन कुरैशी जी हमारे चंद्रा टाकीज में आए हैं। और आप मन देख सकत हो पब्लिक मन काफ़ी ओकर से सेल्फी लेवत है, ओकर से मिलत है, अपन सुपरस्टार ला पा के पब्लिक मन काफ़ी खुश है। और हमन जनता से जाने के कोशिश करबो, लोगन मन से जाने के कोशिश करबो कि मन कुरैशी जी ला अपन बीच में पा के कैसे लगा, तो ओला हम पूछे के कोशिश करबो। भाई, आप मन देख सकत हो यहाँ कब जबरदस्त जो है सुपरस्टार के जो है अपन संग में जो है सेल्फी लेके एक उत्सुकता जो है काफ़ी नजर आवत है। भैया, आप मन का कहना चाहो एकर बारे में? आप सुपरस्टार आपके बीच में, नहीं नहीं, सुपरस्टार ला आप मन अपन बीच में पाके कैसे लगत आप ला? अच्छा लगत है। सेल्फी वेल्फी ले रहे हो? हाँ, ले डाला। चलो ठीक है, बहुत बहुत धन्यवाद।